नन दर्स के बाद हज़रत अबू मुहम्मद रुवई मुब्न अहमद रहमतुल्लाहि ताला अलैहि ज़िक्र खैर को और कम ची दुनिया की लुई मशाइख तीर शवी दी दा आग मशाइखोना यौ हज़रत अबू मुहम्मद रुवई मुब्न अहमद रहमतुल्लाहि ताला अलैहि दे द विसाल 303 हिजरी की शवे नो द अकाबिर मशाइख नम दे द हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चिकम ज़माना मुबारक था नो आगे तम ढेर नज़दीक दे दाऊद ज़ाहिरी दागे ने तजवीद और क़िराअत करे तजवीद और क़िराअत की द उस्ताद दाऊद ज़ाहिरी दी और फ़िक़्ह किम दागे पर मज़हब बाने हज़रत रुवैम रहमतुल्लाहि ताला अलैहि फरमाई चे द दानाई द दानश द वसात इल्मी और शरीयत बाने द पुइदो तजुर्बाकारी दादा चे बंदा खपल उरुनो द पारा द शरीयत पर मसाइलों के वसात पैदा की और खपल जान और खपल नफस दा पतंगई की वाक़ी दे मतलब दा दे कि शरीयत के दो किस्म अहकाम दी यो आज़ीमत ते यो रुखसत ते ज़ाहिर दा आज़ीमत अहकाम बाने अमल द रुखसत द अहकाम मुकाबला की सख्त नो द वेना मतलब दादे चे पखपला का बंदा पर आज़ीमत बाने अमल कई और खपल जान पर मुश्किल के वाक़ई कई और नुखा खबर दा खो आम मुसलमानानो बांधे वसात पकार दे गेता आसान अहकाम द शरीयत बेनवल पकार दी खलक पसख्तों के नरी वाक़ई कवल पकार और दा चिकम दे दा शरीयत बाने द फ़क़ाहत यू दलील दे और दे अमली मुज़ाहरा ज़मंगस्ता सो मदनी आका मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुबारक करे दा हुजूर इस्लाम बा मुन बाने वलाड़ो क़िराअत देखाओ और हुजूर अलैहिस्सलाम बसे बरुस्तो मुन गुजारो के मुमिनान हम वलाड़ो मुमिनात बहुम वलाड़ो सड़ी और जनाना बा द हुजूर पर इख्तिदा के मुंज अदा कहो न हुजूर बा ख्यालो चेज़ दाराकात उगत कम आके देर उगत सूरत हुई हुरुस तो बा द सफना द यौ माशूम द जड़ा आवाज़ रा रहे न हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बा दागे माशूम द जड़ा और द आगे माशूम द पारा दागे द मोर पजड़ की द बेचैनी और द इस्तिराब द वजना अखपल रकात मुख्तसर उस उगद मुंस कवल ज़ाहिर दा अजीमत दे दा अफजल दे दा बेहतर दे खूब बेक़द्र मा तजूज़ु भी सलात क़िराअत शगा फ़र्ज़ और वाजिब आदाशी नुदा रुखसत दे न हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़र्ज़ मुंज़ द अदा कौलो पर मौका बांधे चिकला बागी पसे सहाबा किराम और सहाबियात वलाड़वी नागी बा डेर जल बांधे मुन मुख्तसर का और दा रुखसत थे या यौ कस्ते जान मुंज़ कई दशपे तहजुद कई और पागा तहजुद की उगदा उगद सूरत न वही नुदा जायज़ दी दुरुस्त दी लेकिन कल चे यौ इमाम हुई नो आगे दा पारा उगद क़िराअत कवल दा दुरुस्त न दी दागे वजह दादा चे दप मुक्तदैन के बसू बीमार भाई दचाबा मसरूफियत हुई अगबर आगरे दा मुंज अदा कम और बेटा द मांजना जलते ही बाने अखपल कार ता वापस तारशो नो चिकल दा मुंज उगद की और उगद रकातुना कई नो दाबा द दिन ना द नफरत सबब उगरसी यो वाक़या रात याद अशवा ज़मंग हकीम यूसुफ साहिब
الله تعالی دی وبخي، الله تعالی دی غریق رحمت کی. اوس دی دنیا کې نشته دی او وصال شوی دی. او بغداد کې د حضرت لوی ځوان غوث پاک رحمت الله تعالی علیه په روضه کې هلته وفات شوی. نو یو ځل هغې یو قصه کوله، ما دې ملګرو ته کړې ده. هغه ویل یو هندو مسلمان شوی. دا هندوان اکثر بشتر دا دکاندارانی دکانونه کې تجارت کوي او د دې محلت کې نوی مسلمان شوی. دلته خو پخوا د مسلمانانو او هندوان یو ځای پاتې کېده. نو د هر چا پې نظر و چې د هندو مسلمان شوی دی، ایمان یې راوړی دی، نو د هغې هغه حوصله افزایي وکړي، د هغې رضا حاصله کړي یا خوشحاله شي. نو سحر منزل راغلی او د بیګانو ته ملګرو ویل چې سهار مونږ به خامخا راځي. نو سهار کې چې کوم امام صاحب و هغه د سحر مونځ خو هسې موږ دي، د سحر مونځ د نورو مونځونو په نسبت باندې اوږه دي. د هغې وجه دا ده چې سحر وخت د غفلت وخت دي، نو ډېر قرآن شریف پکې تلاوت کی او رکعتونه اوږده کی. نو فایده دا ده چې زیات مسلین، زیات نمازین، زیات منګزار پکې شامل شي. نو سحر مانځه کې امام صاحب کم چې و نو هغه سورې بقره شروع کړې. نو دا خو لومبی مونځ و، ډېر ګران و، ډېر زیات پکې ستړی شوی و. خیر مونځ یې وکړو، خو چې جومات نه وتلی لږ پریشان شوی و. که داسې اوږده اوږده مونځونه وي دا مسلماني خو ډېره ګرانه. بیا ماښام بیا راغلی دی او نور مسلمانان ملګري هم دي، خبرې مو ورسره کوي. نو دومره خو پوهېده چې بقره غوا ته وایي په عربۍ کې، او فیل دا هاتي ته وایي، هاتي ته. نو چې کله د ماښام په مونځ کې ودرېدلی دی او امام صاحب وللضالین ویلی دی، نو هغه نه پس وایي الم تر کیف فعل ربک باصحاب الفیل. نو هندو سوچ کلی دی چې سحر بقره و او د بقرې نه خو دا فیل ډېر غټ دی. نو سحر مونځ کې خو زما بیړه غرقه شوې ده، اوس دا فیل خو باډو ختمېږي نه. خو څنګه چې دا خلک غافله شوي دي بس څادر یې اخیستې روان شوی دی. خلکو پې نظر دی چې دا خو نوی کس مسلمان شوی دی او دا خو ډېره بده خبره ده چې څه چلو شو، څه مسله ورته پېښه شوه، څه مشکل ورته پېښ شو، څه خبره ورته را یاده شوه. نو خلک د ده د خاطردارۍ دپاره پسې ملګري وتلي دي. دا مخکې کسان دي دا ترې مخکې منډې وې غور پسې یو ځي کې را غورځېدلی دی، هغې را پورته کلی دی، تپوس یې کړه چې څه چل دی. هغه چې ګوره زه بقره مې سهار مونځ کې کتلې ده او هغه زما د برداشت نه وه. فیل خو داسې دی چې دا خو زما پلار هم دا نشي برداشت کولی. نو دا ده چې مصلحت په دې کې دی چې کم د فرض منځونه او بهرني مسلمانان په امام پسې ولاړي، پکار دا ده چې د هغه امامانو مسایل، د هغې مشکلات دا د امام پیشي نظري. او نبی علیه السلام دا ډېر سخته ناګوار او بده ګڼلې ده. نو د دې مطلب دا دی چې خپلو ځان باندې که بنده سختی کوي به، خو عامو مسلمانانو باندې رحم پکار دی او د هغو دپاره وسعت پیدا کول دي.